त एदे संगवारी हो, मैं आए हंव स्टेडियम, लइका मन फुटबॉल खेलत हे, त देखे बर। शाम हो गे, अभी शाम के 5 बजत हे, त इमन ला मैं ह देखे ला आए हंव, फुटबॉल खेलत हे तेन ला देखे बर। हर चला, आप मन ला भी दिखात हंव मैं ह। एहा दे संगवारी हो, देखा लइका मन। एहा दे हवा भरत हे संगवारी हो, ओमा फुटबॉल म ओखर हवा कम हो गे रहिस त। एहा दे लइका मन सब उत्साह से एकदम भरपूर हे। तो ये दे संगवारी हो, मैं बना डरे हंव हलवा। अब मैं निकाल के दूँ। हाँ, ये अभी निकाल के दिही तुहर मामी ह, है ना जी? मोला ज्यादा देबे भाई, मैं बनाए हंव, मैं मेहनत करे हंव, त जेन मेहनत करथे तेन ला ज्यादा दिही, नहीं संगवारी हो। ला, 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 जल्दी ला। टेस्ट करके बताओ। तो ये दे तुहर मामी जग निकलबे नहीं करत हे वह। कैसे लगत हे? कैसे लगत हे? बढ़िया ना? अब ये गरम गरम में अच्छा लगथे। तो जल्दी खा संगवारी हो, गरमे गरम। आवा, आप मन बर पहली। संगवारी हो, बाबू ह लेके आए हे अंडा, अउ ये दे पोछा लगाए के भी टूट गे रहिस हे, तहू लेके आइस हे। अउ सब्जी भाजी भी लाए हे। अउ फेयर एंड शोल्डर नानू बर, अउ एमा हे मसाला उसाला, अउ एहर गोली, जेन सिरा गे रहिस हे संगवारी हो। ठीक हे, ये संगवारी हो। त मोर खाना पीना बन गे हे संगवारी हो, मैं बनाए डरे हंव, है ना, अंडा सब्जी। अउ तुहर मामी का करत हे, ओकर ताम झाम ला देखा हा, बिकट ताम झाम करथे ओहा। ओही ला फेर सिलही, ओही फेर खोलही, चला देखात हंव मैं। देख लेवन, एखर ही बूता रहिथे संगवारी हो, जब देखा तब। अभी कपड़ा ला टाइट करवा ले रहिस हे, अब ओला ढीला करत हे, काबर कि मोटी हो गे हे। त अपन आप ला इसने समझथे, हमला ठीक हे लगथे भाई, जइसने हे तइसने, लेकिन होबो नहीं करे, ओहू बात सही हे। तभे टाइट करवाए रहे ना, जब पतली रहे तब टाइट करवाए रहे, है ना, अब ढीला करत हस, अब मोटी हो गे हस, काबर हो गे हस त? खा खा के। त तोला कोन ओतेक जादा खाए ल किथे जेखर से तैं मोटा जा रे भाई? मोर सास। हाँ, बने कहिथे, अउ हो जा, जमदारो हो जा। त उठ मत सक खटिया ले, बइठ मत सक, तइसना हो जा, नहीं सो संगवारी हो, एकदम अचंग हो जा। तैं उठा के लेगबे ता। हाँ, त का होथे, मही तो उठाहूँ, अउ कोन उठाही संगवारी हो मोर सिवाय, बतावा भाई, अउ कोनो उठइया होही त? जांवर जोड़ी ह नइ उठाही त कोन उठाही? अउ वइसे भी मैं तो तुंहर कटप्पा म आवंव, अइसे नइ उठा दूहूं। आउच सूट रखे हस का? वो पीला वाला का हे? एक, दो, तीन ठा रखे हस? खोल डाले हूँ। हाँ। खोला था, ये बचे। ये बचे हे। त देख लेवा संगवारी हो, एखर टाइम पास कराई ला। है ना संगवारी हो, देखते भाई जी, भगवान ए ह इसने टाइम पास करत रही। अउ मोला भूख लगत हे संगवारी हो, काबर कि बहुत कन काम करवाए ल गे रहेंव, जइसे बताए हंव। काम ओतेक ज्यादा हार्ड नइ रहिस, खैर बइठे रहेन हम, वइसे नइ रहिस, लेकिन अब समय हो गे हे खाना खाए के, त तो भूख लगिच हे ना। त चला मोर साथ, तहू मन खाना खाए ला, फेर ओखर बाद स्टोरी बताहूँ कहे रहेंव ना, बाबू ह मोर बर का ले हे तेन ला, ओला देखाहूँ संगवारी हो, ठीक हे। त अभी दोपहर के हो गे संगवारी हो, दोपहर नहीं, 11:30 हो गे हे। अउ मोला नहाए ल कहाथे, मैं नइ नहाए हंव, सब नहा डरे हे। अब जात हंव, महूँ नहाहूँ, फेर ओखर बाद खाना खाबो एक साथ सब झन बइठ के, है ना संगवारी हो। का सब्जी बने हे? का सब्जी बने हे अम्मा? का सब्जी बने हे? करेला बने हे अउ फूलगोभी के ढेंटा भाजी बने हे। त करेला तो खाए हूँ नहीं संगवारी हो मैं ह, त गोभी भाजी खाहूँ, मतलब गोभी के जो निकले रहिथे नहीं, ढेंटा उंटा रहिथे, वही ल बनाथे, पत्ता ल ओखर, एक नंबर लगथे ओखर भाजी ह संगवारी हो, खाए में बिकट मजा आथे। अउ चटनी भी पीसे हे, लहसुन मिर्चा के हे, अउ आलू के चटनी हे। अब जात हंव मैं नहा लेथंव, फेर खाबो संगवारी हो, ठीक हे। त एदे संगवारी हो, मैं आ गे हंव नहा के, पूजा उजा भी कर डारे हंव। अब बइठ गे हंव खाए ला। एदे, ए हरे भाजी, एदे, ए हरे करेला, ए हरे भात, ए हरे आलू के चटनी, ए हरे मिर्चा के चटनी संगवारी हो। त आप मन ला जेन मा खाना होही, तेन मा आप मन के स्वागत हे, है ना? हाँ, पानी भी हे। ठीक है संगवारी, तब मैं कर लेथंव भोजन, फिर ओकर बाद आप मन से मुलाकात करथंव मैं। तहू मन कहत हो ना संगवारी हो, बिकट खाथे ममा ह कहिके। संझा के यहाँ हलवा बनाए रहिस हे दीदी ह, त एदे खात हन संगवारी हो। तो चिंटू ह शुरुआत कर डरे हे रोटी खाए के। हन चिंटू, सोझे खात हस गा? चाय म खा, जा, ले आओ चाय। चिंटू, ए चिंटू। त बिहनिया के राम राम संगवारी मन ला। अउ अभी हो गए हे बिहनिया के 7 बजे हे संगवारी हो, मैं नहा डरे हंव। इतका जल्दी नहाए के कारण काय, त मैं बतात हंव आप मन ला कि मैं शादी में जाहूँ संगवारी हो अभी सवेरे, है ना। बाबू नहा डरे हे, दे पूजा उजा के तैयारी करत हो, मैं ह कर डरे हंव, है ना। अउ नानू ह बना डरे हे रोटी उटी नाश्ता बर, फिर जाबो। इमन नहीं जाए, बस मैं बाबू बस जाबो शादी में। त इमन नहीं जावत हे, हमन जाबो, मैं बाबू बस नहा डरे हन। अभी चल नहाए हंव संगवारी हो, है ना। सवेरे का टाइम नहाए के मजा कुछ अउ रहिथे। ठंडा के दिन होए चाहे गर्मी के दिन, दोनों में नहाए के मजा ही अलग रहिथे। सवेरे नहाबे त बहुत अच्छा लगथे संगवारी हो, फ्रेश फ्रेश एकदम, है ना। त ये तुहर मामी ह बनात हे अभी, का बनात हे अभी? चाय। चाय बनात हे, रोटी बन गे हे ना? रोटी अउ का बनाए हे? रोटी अउ आलू भुंजिया बनाए हे तुहर मामी ह, नाश्ता करके जाही कहिके, है ना। ठीक है, बाहर म खाबो मैदा बेसन, तेखर ले तो अच्छा है कि घरे ल खा के जाही संगवारी हो, है ना। तो चला, त दे लाइस हे नानू ह रोटी अउ आलू के सब्जी, है ना संगवारी हो। त आवा सर्वप्रथम आप मन। त सबके नाश्ता पानी चलत हे संगवारी हो अभी। वो बोरे वाले नहीं खावत हे, अउ आलू भुजिया खावत हे। कोन ह खात हे? चिंटू। अरे, वो आलू हे, आलू ल बीनत हवय। बाबू अपन दवाई गोटी खात पियत हे। अब जाबो, महू चाय पी लेथंव। दे चाय। त एदे संगवारी हो, मैं हो गे हंव तैयार बरात जाए बर, है ना। अब निकलबो 5 मिनट में। तब तक ओमन अउ झन जाही, तेनो मन तैयार होवत हे। फोन लगाए रहिस बाबू ह, त बताइस हे कि अभी थोड़ा तैयार होथंव, 5 मिनट रुकबे कहिके, है ना। त फिर जैसे ओमन तैयार होही, वैसे हमन निकलबो। नाश्ता पानी तो हो गे हे, ठीक है संगवारी हो, तो फिर अब आप मन से बाद में मुलाकात होही। दे दे, तुहर ममा ह जात हवय। ए दे चिंटू आथे, गाड़ी के आवाज ला सुन के दौड़त दौड़त आथे। और मोबाइल हम नहीं जाना। ते दे सब सामान ला ऊपर के हमन ह नीचे लेके आगे हवन, काहे कि ऊपर म रहिथे त हमन ला समझ नहीं आवय का का हवय, का का नहीं हवय। अउ पहिने के टाइम खोजथन, तेखर ले सब ले दे नीचे म ले आए हन। अउ ऊपर तैयार होए के टाइम ऊपर जाए म भी मजा नहीं आए, तेखर ले नीचे म रही त जल्दी से तैयार हो जाबो। नीचे म करके ले आए हन सब सामान ले दे। चिंटू के काम ला देखत हा। तही पहिन डरबे बेटा, बहू बर नहीं रखस। आए चिंटू, दिखाओ, हाथ दिखा तो। दिखा दे बेटा, दिखा दे, दिखा दो अपना हाथ, दिखाओ। ए दे, चिंटू चूड़ी पहिने। काखर ए बेटा? ए दे, और यहाँ पर। आए? इसको नहीं, इसको पहन, इसको छोड़। हाँ। इसको, ये देखो, यहाँ पर। अउ वो वाले हाथ मा? वो वाले हाथ मा नहीं पहिनत? हाथ भर गया, तब पहिनत। अब तो हम कोनी जाते क्या? भुजा जाते कोई भी। अरे। अब हो गया बेटा। बेटा, अब नहीं है। अब वो गुस्से। जा, अब घूमो करके आबे। अरे हो गया ना, निकालो, चलो निकालो, सबको निकालो। त ए दे दीदी अभी सब कान के मन ला छांटत हेवय, अच्छा अच्छा ला रखही अउ जो पुराना हो गए हेवय तेन मन ला सब ला फेंकही। इतका सारा पूरा भर के रखे हन। देखा था चिंटू का का आई शैडो रख के, आईलाइनर हेवय, तेला रख लिए हे अउ बाजा बजाथे, है ना बजगरी? त ए दे श्वेता हे, का धरे श्वेता? गोली। का गोली? सर्दी खांसी के। त काखर बर लाहे? तोर बर। दे त। ए ले, सुबह शाम खाबे। सुबह शाम खाऊं? हाँ। ए दे श्वेता के गोली। त बता दे ना कौन सा खांसी के, कौन सा सर्दी के तेला? ये सर्दी के या खांसी के। हाँ, त एके संग नहीं खाऊं? हाँ, सुबह शाम खाबे। त यहाँ गोली वाले खाई खावत हे दे, तेला गोली ही कहत हे। तो सामान ला जमाए के बाद मैं आप मन ला दिखाए नहीं हूँ, काहे कि मैं हा नहाए ल चल दिए हूँ और नहा के बता के खाना वाना खा के फिर सो गए रहेन। तो अभी मैं दिखात हूँ, हमन सब सामान ला दे जमा डरेन तेला। त ये दे सब सामान ला जमाए हन, चूड़ी वाले ल पीछे रख दिए हन और बाकी ये सब ला सेट करके दे जमाए हन। एमन लिपस्टिक, काजल, आईलाइनर वगैरह मन हे, अउ एमा बाकी मेकअप के सामान मन हे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तो अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।